बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि जेको सॼे जहान वारनि जो पालनहार आहे। अर्रहमानिर्रहीम। निहायत मेहरबान रहमत वारो। मालिकि यौमिद्दीन। जज़ा जे ॾींहं जो मालिक। इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन। असां तुंहिंजी ई इबादत करियूं था ऐं तोखां ई मदद घुरूं था। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम। असांखे सिधे रस्ते ते हलाए। सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन। उन्हनि माण्हुनि जो रस्तो जिन ते तो एहसान कयो, न उन्हनि जो रस्तो जिन ते गज़ब थियो ऐं न गुमराहनि जो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। अलिफ लाम मीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फीह हुदल लिल मुत्तक़ीन। उहो वॾे रुतबे वारो किताब जंहिंमें कंहिं बि शक जी गुंजाइश न आहे, इन में ड्रिजण वारनि जे लाइ हिदायत आहे। الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون। उहे माण्हू जेकी अणॾिठे ईमान आणनि था ऐं नमाज़ क़ाइम कनि था ऐं असांजे ॾिनल रिज़्क़ मंझां कुझु असांजी राह में ख़र्च कनि था। والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون। ऐं उहे ईमान आणनि था उन ते जेको तुंहिंजे तरफ़ नाज़िल कयो ऐं जेको तोखां पहिरियां नाज़िल कयो वियो, ऐं उहे आख़िरत ते यकीन रखनि था। उलाइक अला हुदन मिन रब्बिहिम व उलाइक हुमुल मुफ्लिहून। उहे ई माण्हू पंहिंजे रब जी तरफ़ खां हिदायत ते आहिनि ऐं उहे ई माण्हू कामयाबी हासिल करण वारा आहिनि। इन्नल्लज़ीन कफ़रू सवाउन अलैहिम अअन्ज़रतहुम अम लम तुन्ज़िरहुम ला युमिनून। बेशक उहे माण्हू जिन जी क़िस्मत में कुफ्र आहे, इन्हनि जे लाइ बराबरि आहे जो अव्हां इन्हनि खे ड्रेजारियो या न ड्रेजारियो, इहे ईमान न आणींदा। ختم الله على قلوبهم وعلى سمعهم وعلى أبصارهم غشاوة ولهم عذاب عظيم। अल्लाह उन्हनि जे दिलनि ते ऐं उन्हनि जे कननि ते मोहर लॻाए छॾी आहे ऐं उन्हनि जे अखियुनि ते पर्दो पियल आहे ऐं उन्हनि जे लाइ तमामु वॾो अज़ाब आहे। ومن الناس من يقول آمنا بالله وباليوم الآخر وما هم بمؤمنين। ऐं कुझु माण्हू चवनि था त असां अल्लाह ते ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आंदो, हालांकि उहे ईमान वारा न आहिनि। يخادعون الله والذين آمنوا
وما يخدعون إلا أنفسهم وما يشعرون उहे माण्हू अल्लाह खे ऐं ईमान वारनि खे धोखो ॾियणु चाहिनि था जॾहिं त उहे सिर्फ़ पंहिंजो पाण खे धोखो ॾेई रहिया आहिनि ऐं उन्हनि खे शऊर न आहे في قلوبهم مرض فزادهم الله مرضا ولهم عذاب أليم بما كانوا يكذبون उन्हनि जे दिलनि में बीमारी आहे पोइ अल्लाह उन्हनि जी बीमारी में वेतर इज़ाफ़ो करे छॾियो ऐं उन्हनि जे लाइ उन्हनि जे कूड़ ॻाल्हाइण जे सबबु दर्दनाक अज़ाब आहे وإذا قيل لهم لا تفسدوا في الأرض قالوا إنما نحن مصلحون ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे त ज़मीन में फ़साद न कयो त चवनि था असां त सिर्फ़ इस्लाह करण वारा आहियूं ألا إنهم هم المفسدون ولكن لا يشعرون ॿुधो बेशक इहे ई माण्हू फ़साद पखेड़ण वारा आहिनि पर इन्हनि खे इन जो शऊर नाहे وإذا قيل لهم آمنوا كما آمن الناس قالوا أنؤمن كما آمن السفهاء ألا إنهم هم السفهاء ولكن لا يعلمون ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त तव्हां अहिड़ी तरह ईमान आणियो जहिड़ी तरह ॿियनि माण्हुनि ईमान आंदो त चवनि था छा असां बेवकूफ़नि वांगुरु ईमान आणियूं ॿुधो बेशक इहे ई माण्हू बेवकूफ़ आहिनि पर इहे ॼाणनि नथा وإذا لقوا الذين آمنوا قالوا آمنا وإذا خلوا إلى شياطينهم قالوا إنا معكم إنما نحن مستهزئون ऐं जॾहिं इहे ईमान वारनि सां मिलंदा आहिनि त चवंदा आहिनि असां ईमान आणे चुका आहियूं ऐं जॾहिं पंहिंजे शैताननि वटि अकेलाई में वेंदा आहिनि त चवंदा आहिनि असां तव्हां सां गॾु आहियूं असां त रुॻो खिल भोग कंदा आहियूं الله يستهزئ بهم ويمدهم في طغيانهم يعمهون अल्लाह इन्हनि जी खिल भोग जो इन्हनि खे बदिलो ॾींदो ऐं हाणे हू इन्हनि खे मोहलत ॾेई रहियो आहे ऐं इहे पंहिंजे सरकशी में भटकंदा रहनि أولئك الذين اشتروا الضلالة بالهدى فما ربحت تجارتهم وما كانوا مهتدين ही उहे माण्हू आहिनि जिन हिदायत जे बदिले गुमराही ख़रीद करे वरिती त उन्हनि जे वापार को नफ़ो न ॾिनो ऐं ही माण्हू राह ॼाणींदा ई न हुआ مثلهم كمثل الذي استوقد نارا فلما أضاءت ما حوله ذهب الله بنورهم وتركهم في ظلمات لا يبصرون इन जो मिसाल उन शख़्स वांगुरु आहे जंहिं बाहि रोशन कई पोइ जॾहिं इन बाहि उन जे आस पास खे रोशन करे छॾियो त अल्लाह इन्हनि जो नूर खणी वरितो ऐं उन्हनि खे ऊंधाइनि में छॾे ॾिनो उन्हनि खे कुझु ॾिसण में नथो अचे صم بكم عمي فهم لا يرجعون बोड़ा गूंगा अंधा आहिनि पोइ इहे मोटी न ईंदा أو كصيب من السماء فيه ظلمات ورعد وبرق يجعلون أصابعهم في آذانهم من الصواعق حذر الموت
والله محيط بالكافرين. या इन्हनि जो मिसाल आसमान का लहंदड़ मींहं वांगुरु आहे जंहिंमें ऊंधायूं ऐं गजगोड़ ऐं खिवण आहे। इहे पंहिंजे कननि में आङरियूं विझी रहिया आहिनि ज़ोरदार कड़क खिवण जे करे मौत जे डप खां, हालांकि अल्लाह काफ़रनि खे घेरे रखियो आहे। يكاد البرق يخطف أبصارهم كلما أضاء لهم مشوا فيه وإذا أظلم عليهم قاموا ولو شاء الله لذهب بسمعهم وأبصارهم إن الله على كل شيء قدير. बिजली ईअं मालूम थिए थी ॼण इन्हनि जूं नज़रूं खसे खणी वेंदी। हालत ही अथनि जो जॾहिं कुझु रोशनी थी त इन में हलण लॻा ऐं जॾहिं इन्हनि ते ऊंधाई छांइजी वई त बीही रहिया। ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त इन्हनि जा कन ऐं अखियूं खसे वठे हा। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। يا أيها الناس اعبدوا ربكم الذي خلقكم والذين من قبلكم لعلكم تتقون. ऐं इंसानो पंहिंजे रब जी इबादत करियो जंहिं तव्हां खे ऐं तव्हां खां अॻियनि माण्हुनि खे पैदा कयो। हीअ उमेद कंदे इबादत करियो जो तव्हां खे परहेज़गारी मिले। الذي جعل لكم الأرض فراشا والسماء بناء وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم فلا تجعلوا لله أندادا وأنتم تعلمون. जंहिं तव्हां जे लाइ ज़मीन खे विछायो ऐं आसमान खे छत बणायो ऐं उन आसमान मां पाणी लाथो, पोइ उन पाणी जे ज़रिए तव्हां जे खाइण जे लाइ कई मेवा पैदा कया, सो तव्हां ॼाणी वाणी अल्लाह जा शरीक न ठाहियो। وَإِن كُنتُمْ فِي رَيْبٍ مِّمَّا نَزَّلْنَا عَلَىٰ عَبْدِنَا فَأْتُوا بِسُورَةٍ مِّن مِّثْلِهِ وَادْعُوا شُهَدَاءَكُم مِّن دُونِ اللَّهِ إِن كُنتُمْ صَادِقِينَ. ऐं जेकॾहिं तव्हां खे इन किताब जे बारे में को शक हुजे जेको असां पंहिंजे ख़ासि बाने ते नाज़िल कयो आहे त तव्हां इन जहिड़ी हिकु सूरत ठाहे आणियो ऐं अल्लाह खां सिवा पंहिंजे सभिनी मददगारनि खे सॾियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। فَإِن لَّمْ تَفْعَلُوا وَلَن تَفْعَلُوا فَاتَّقُوا النَّارَ الَّتِي وَقُودُهَا النَّاسُ وَالْحِجَارَةُ أُعِدَّتْ لِلْكَافِرِينَ. पोइ जेकॾहिं तव्हां ही न करे सघो ऐं तव्हां हरगिज़ न करे सघंदो, पोइ उन बाहि खां डिॼो जंहिंजो ॿारण इंसान ऐं पत्थर आहिनि, उहा काफ़रनि जे लाइ तयार कई वई आहे। وَبَشِّرِ الَّذِينَ آمَنُوا وَعَمِلُوا الصَّالِحَاتِ أَنَّ لَهُمْ جَنَّاتٍ تَجْرِي مِن تَحْتِهَا الْأَنْهَارُ كُلَّمَا رُزِقُوا مِنْهَا مِن ثَمَرَةٍ رِّزْقًا قَالُوا هَٰذَا الَّذِي رُزِقْنَا مِن قَبْلُ وَأُتُوا بِهِ مُتَشَابِهًا وَلَهُمْ فِيهَا أَزْوَاجٌ مُّطَهَّرَةٌ وَهُمْ فِيهَا خَالِدُونَ. ऐं उन्हनि माण्हुनि खे ख़ुशख़बरी ॾियो जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा अमल कया
त उन्हनि जे लाइ अहिड़ा बाग़ आहिनि जिन जे हेठां नहरूं वही रहियूं आहिनि। जॾहिं उन्हनि खे हिननि बाग़नि मां को मेवो खाइण लाइ ॾिनो वेंदो त चवंदा, हीउ त उहो ई रिज़्क़ आहे जेको असांखे पहिरियां ॾिनो वियो हो। हालांकि उन्हनि खे मिलंदड़ जुलंदड़ मेवो पहिरियां ॾिनो वियो हो ऐं उन्हनि जन्नतियुनि जे लाइ उन्हनि बाग़नि में पाकीज़ा ज़ालूं हूंदियूं ऐं उहे इन्हनि बाग़नि में हमेशा रहंदा। إن الله لا يستحي أن يضرب مثلا ما بعوضة فما فوقها فأما الذين آمنوا فيعلمون أنه الحق من ربهم وأما الذين كفروا فيقولون ماذا أراد الله بهذا مثلا يضل به كثيرا ويهدي به كثيرا وما يضل به إلا الفاسقين। बेशक अल्लाह इन खां हया नाहे फरमाईंदो जो मिसाल समझाइण ख़ातिर कहिड़ी बि शइ जो ज़िक्र फरमाए, मशर हुजे या इन खां वधीक। बहरहाल ईमान वारा त ॼाणनि था जो ही उन्हनि जे रब जे तरफ़ खां हक़ आहे ऐं रहिया काफ़र त उहे चवनि था हिन मिसाल मां अल्लाह जी मुराद छा आहे। अल्लाह केतिरनि ई माण्हुनि खे हिन जे ज़रिए गुमराह कंदो आहे ऐं केतिरनि ई माण्हुनि खे हिदायत अता कंदो आहे ऐं हू हिन जे ज़रिए सिर्फ़ नाफ़रमाननि खे ई गुमराह कंदो आहे। الذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك هم الخاسرون। उहे माण्हू जेकी अल्लाह जे वाइदे खे पको थियण खां पोइ टोड़े छॾीनि था ऐं उन शइ खे कटिन था जंहिं जे जोड़ण जो अल्लाह हुकुम ॾिनो आहे ऐं ज़मीन में फ़साद पखेड़नि था, सो उहे ई माण्हू नुक़सान खणण वारा आहिनि। كيف تكفرون بالله وكنتم أمواتا فأحياكم ثم يميتكم ثم يحييكم ثم إليه ترجعون। तव्हां कीअं अल्लाह जा मुनकर थी सघो था, हालांकि तव्हां मुर्दा हुयो, पोइ उन तव्हां खे पैदा कयो, पोइ उहो तव्हां खे मौत ॾींदो, पोइ तव्हां खे ज़िंदा कंदो, पोइ उन्हनि ॾांहुं तव्हां खे मोटायो वेंदो। هو الذي خلق لكم ما في الأرض جميعا ثم استوى إلى السماء فسواهن 7 سماوات وهو بكل شيء عليم। उहो ई आहे जंहिं जेको कुझु ज़मीन में आहे सभु तव्हां जे लाइ बणायो, पोइ उन आसमान खे बणाइण जो इरादो कयो त ठीक 7 आसमान बणायई ऐं उहो ई हर शइ जो ख़ूब इल्म रखे थो। وإذ قال ربك للملائكة إني جاعل في الأرض خليفة قالوا أتجعل فيها من يفسد فيها ويسفك الدماء ونحن نسبح بحمدك ونقدس لك قال إني أعلم ما لا تعلمون۔ ऐं यादि करियो जॾहिं तुंहिंजे रब मलाइकनि खे फरमायो आउं ज़मीन में पंहिंजो नाइब बणाइण वारो आहियां, त उन्हनि अर्ज़ कयो छा तूं ज़मीन में उनखे नाइब बणाईंदे जेको इन में फ़साद पखेड़ींदो ऐं रत वहाईंदो। हालांकि असां तुंहिंजी हमद कंदे तुंहिंजी तस्बीह कंदा आहियूं
ऐं तुंहिंजी पाकाई बयानु कंदा आहियूं। फरमायई बेशक आउं उहो ॼाणियां थो जेको तव्हां नथा ॼाणियो। وعلم آدم الأسماء كلها ثم عرضهم على الملائكة فقال أنبئوني بأسماء هؤلاء إن كنتم صادقين। ऐं अल्लाह ताला आदम खे सभिनी शयुनि जा नाला सेखारे छॾिया। पोइ उन्हनि सभिनी शयुनि खे मलाइकनि जे अॻियां पेश करे फरमायई जेकॾहिं तव्हां सचा आहियो त इन्हनि जा नाला ॿुधायो। قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم। मलाइकनि अर्ज़ कयो ए अल्लाह तूं पाक आहीं, असांखे त सिर्फ़ एतिरो इल्मु आहे जेतिरो तो असांखे सेखारियो। बेशक तूं ई इल्मु वारो हिकमत वारो आहीं। قال يا آدم أنبئهم بأسمائهم فلما أنبأهم بأسمائهم قال ألم أقل لكم إني أعلم غيب السماوات والأرض وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون۔ पोइ अल्लाह फरमायो ए आदम तूं इन्हनि खे इन्हनि शयुनि जा नाला ॿुधाए। पोइ जॾहिं आदम उन्हनि खे इन्हनि शयुनि जा नाला ॿुधाए छॾिया त अल्लाह फरमायो ऐ मलाइको छा मां तव्हांखे न चयो हो त आउं आसमाननि ऐं ज़मीननि जे सभिनी लिकियल शयुनि खे ॼाणां थो ऐं मां ॼाणां थो जेको तव्हां ज़ाहिर कयो था ऐं जेको तव्हां लिकायो था। وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ أَبَى وَاسْتَكْبَرَ وَكَانَ مِنَ الْكَافِرِينَ۔ ऐं यादि करियो जॾहिं असां मलाइकनि खे हुकुम ॾिनो त आदम खे सजदो करियो त इब्लीस जे अलावा सभिनी सजदो कयो। उन इनकार कयो ऐं तकब्बुर कयो ऐं काफ़िर थी वियो। وَقُلْنَا يَا آدَمُ اسْكُنْ أَنْتَ وَزَوْجُكَ الْجَنَّةَ وَكُلَا مِنْهَا رَغَدًا حَيْثُ شِئْتُمَا وَلَا تَقْرَبَا هَذِهِ الشَّجَرَةَ فَتَكُونَا مِنَ الظَّالِمِينَ۔ ऐं असां फरमायो ए आदम तूं ऐं तुंहिंजी घरवारी जन्नत में रहो ऐं बिना रोक टोक जे जितां तव्हांजी दिलि चाहे खाओ, अलबत हिन वण जे वेझो न वञिजो न त हद खां लंघंदड़नि में शामिल थी वेंदो। فأزلهما الشيطان عنها فأخرجهما مما كانا فيه وقلنا اهبطوا بعضكم لبعض عدو ولكم في الأرض مستقر ومتاع إلى حين۔ पोइ शैतान उन्हनि ॿिन्ही खे जन्नत मां लग़्ज़िश ॾिनी सो उन्हनि खे उतां कढाए छॾियो जिते उहे रहंदा हुआ ऐं असां फरमायो तव्हां हेठि लही वञो, तव्हां हिक ॿिए जा दुश्मन बणिजंदो ऐं तव्हां जे लाइ हिकु ख़ासि वक़्त ताईं ज़मीन में ठिकाणो ऐं ज़िंदगी गुज़ारण जो सामान आहे। فتلقى آدم من ربه كلمات فتاب عليه إنه هو التواب الرحيم۔ पोइ आदम पंहिंजे रब खां कुझु कलमा सिखी वरिता त अल्लाह उन जी तौबा क़बूल कई। बेशक उहो ई घणो तौबा क़बूल करण वारो वॾो महिरबान आहे। قلنا اهبطوا منها جميعا فإما
لكم مني هدى فمن تبع هداي فلا خوف عليهم ولا هم يحزنون. असां फरमायो तव्हां सभई जन्नत मां लही वञो, पोइ जेकॾहिं तव्हां वटि मुंहिंजे तरफ़ां का हिदायत अचे त जेकी मुंहिंजी हिदायत जी पैरवी कंदा उन्हनि खे न को ख़ौफ़ हूंदो ऐं न उहे ग़मगीन थींदा. والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب النار هم فيها خالدون. ऐं उहे जेकी कुफ़्र कंदा ऐं मुंहिंजी आयतुनि खे कूड़ो चवंदा उहे दोज़ख वारा हूंदा, उहे हमेशा उन में रहंदा. يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأوفوا بعهدي أوف بعهدكم وإياي فارهبون. ए याकूब जी औलाद, यादि करियो मुंहिंजो उहो एहसान जेको मां तव्हां ते कयो ऐं मुंहिंजो अहद पूरो कयो. मां तव्हांजो अहद पूरो कंदुसि ऐं सिर्फ़ मूंखां टिजो. وآمنوا بما أنزلت مصدقا لما معكم ولا تكونوا أول كافر به ولا تشتروا بآياتي ثمنا قليلا وإياي فاتقون. ऐं ईमान आणियो उन किताब ते जेको मूं लाथो आहे, उहो तव्हां वटि मौजूदु किताब जी तस्दीक करण वारो आहे. ऐं सभ खां पहिरियां इन जो इनकार करण वारा न बणिजो ऐं मुंहिंजी आयतुनि जे बदिले थोरी क़ीमत न वठो ऐं मूंखां ई टिजो. ولا تلبسوا الحق بالباطل وتكتموا الحق وأنتم تعلمون. ऐं हक़ खे बातिल सां न मिलायो ऐं ॼाणी वाणी हक़ खे न लिकायो. وأقيموا الصلاة وآتوا الزكاة واركعوا مع الراكعين. ऐं नमाज़ क़ाइम कयो ऐं ज़कात अदा करियो ऐं रुकू करण वारनि सां गॾु रुकू करियो. أتأمرون الناس بالبر وتنسون أنفسكم وأنتم تتلون الكتاب أفلا تعقلون. छा तव्हां माण्हुनि खे भलाई जो हुकुम ॾियो था ऐं पंहिंजो पाण खे विसारियो था, हालांकि तव्हां किताब पढ़ो था, पोइ छा तव्हां खे अक़ल नाहे. واستعينوا بالصبر والصلاة وإنها لكبيرة إلا على الخاشعين. ऐं सबर ऐं नमाज़ खां मदद हासिल करियो. बेशक नमाज़ ज़रूर गोरी आहे, पर उन्हनि ते जेकी दिल सां मुंहुं झुकनि था. الذين يظنون أنهم ملاقو ربهم وأنهم إليه راجعون. जिनखे यकीन आहे त उन्हनि खे पंहिंजे रब सां मिलणो आहे ऐं उन्हनि खे उन ई ॾांहुं मोटी वञणो आहे. يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين. ए याकूब जी औलाद, यादि करियो मुंहिंजो उहो एहसान जेको मूं तव्हां ते कयो ऐं ही जो मूं तव्हां खे उन सॼे ज़माने ते फज़ीलत अता कई. واتقوا يوما لا تجزي نفس عن نفس شيئا ولا يقبل منها شفاعة ولا يؤخذ منها عدل ولا هم ينصرون. ऐं उन
ॾींहं खां टिजो जंहिं ॾींहुं का बि जान कंहिं ॿी जे तरफ़ खां बदिलो न ॾींदी ऐं न का सिफारिश मञी वेंदी ऐं न उन खां को मुआवज़ो वरितो वेंदो ऐं न उन्हनि जी मदद कई वेंदी। وَإِذْ نَجَّيْنَاكُمْ مِنْ آلِ فِرْعَوْنَ يَسُومُونَكُمْ سُوءَ الْعَذَابِ يُذَبِّحُونَ أَبْنَاءَكُمْ وَيَسْتَحْيُونَ نِسَاءَكُمْ وَفِي ذَلِكُمْ بَلَاءٌ مِّن رَّبِّكُمْ عَظِيمٌ। ऐं यादि करियो जॾहिं असां तव्हांखे फिरौननि खां नजात ॾिनी जेके तव्हांखे तमामु बुरो अज़ाब ॾींदा हुआ, तव्हांजे पुटनि खे ज़बह कंदा हुआ ऐं तव्हांजे धीअरुनि खे ज़िंदा छॾे ॾींदा हुआ ऐं उन्हनि में तव्हांजे रब जे तरफ़ां खां वॾी आज़माइश हुई। وَإِذْ فَرَقْنَا بِكُمُ الْبَحْرَ فَأَنْجَيْنَاكُمْ وَأَغْرَقْنَا آلَ فِرْعَوْنَ وَأَنْتُمْ تَنْظُرُونَ। यादि करियो जॾहिं असां तव्हांजे लाइ दरिया खे चीरे विधो, पोइ असां तव्हांखे बचाए वरितो ऐं फिरौनियुनि खे तव्हांजे अखियुनि जे साम्हूं ग़रक़ करे छॾियो। وَإِذْ وَاعَدْنَا مُوسَىٰ 40 لَيْلَةً ثُمَّ اتَّخَذْتُمُ الْعِجْلَ مِن بَعْدِهِ وَأَنْتُمْ ظَالِمُونَ। ऐं यादि करियो जॾहिं असां मूसा खां 40 रातियुनि जो वाइदो फरमायो, पोइ उन्हनि जे पुठियां तव्हां गाबे जी पूॼा शुरू करे ॾिनी ऐं तव्हां वाक़ई ज़ालिम हुआ। ثُمَّ عَفَوْنَا عَنْكُمْ مِنْ بَعْدِ ذَلِكَ لَعَلَّكُمْ تَشْكُرُونَ। पोइ उन खां बाद असां तव्हांखे माफ़ी अता फरमाई त जीअं तव्हां शुक्र अदा करियो। وَإِذْ آتَيْنَا مُوسَى الْكِتَابَ وَالْفُرْقَانَ لَعَلَّكُمْ تَهْتَدُونَ। ऐं यादि करियो जॾहिं असां मूसा खे किताब अता कयो ऐं हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु करणु त जीअं तव्हां हिदायत माणियो। وَإِذْ قَالَ مُوسَى لِقَوْمِهِ يَا قَوْمِ إِنَّكُمْ ظَلَمْتُمْ أَنفُسَكُمْ بِاتِّخَاذِكُمُ الْعِجْلَ فتوبوا إلى بارئكم فاقتلوا أنفسكم ذلكم خير لكم عند بارئكم فتاب عليكم إنه هو التواب الرحيم۔ ऐं यादि करियो जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम खे चयो, ऐ मुंहिंजी क़ौम, तव्हां गाबे खे माबूद बणाए पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म कयो, तंहिं करे हाणे पंहिंजे पैदा करण वारे जी बारगाह में तौबा करियो। हिन तरह जो तव्हां पंहिंजे माण्हुनि खे क़त्ल करियो, उहो तव्हांजे पैदा करण वारे वटि तव्हांजे लाइ बहितर आहे। पोइ उन तव्हांजी तौबा क़बूल कई, बेशक उहो ई घणो तौबा क़बूल करण वारो महिरबान आहे। وَإِذْ قُلْتُمْ يَا مُوسَى لَن نُّؤْمِنَ لَكَ حَتَّى نَرَى اللَّهَ جَهْرَةً فَأَخَذَتْكُمُ الصَّاعِقَةُ وَأَنْتُمْ تَنْظُرُونَ۔ ऐं यादि करियो जॾहिं तव्हां चयो, ऐ मूसा, असां हरगिज़ तव्हांजो यकीन न कंदासीं जेसि ताईं ज़ाहिर ज़हूर ख़ुदा खे न ॾिसी वठूं। पोइ तव्हांजे ॾिसंदे ई ॾिसंदे तव्हांखे कड़क गजगोड़ अची वरितो। ثُمَّ بَعَثْنَاكُم مِّن بَعْدِ مَوْتِكُمْ لَعَلَّكُمْ تَشْكُرُونَ। पोइ तव्हांजी मौत खां पोइ असां तव्हांखे ज़िंदा कयो त जीअं तव्हां शुक्र अदा करियो। وَظَلَّلْنَا عَلَيْكُمُ الْغَمَامَ وَأَنزَلْنَا عَلَيْكُمُ الْمَنَّ وَالسَّلْوَىٰ كُلُوا مِن طَيِّبَاتِ مَا رَزَقْنَاكُمْ
وما ظلمونا ولكن كانوا أنفسهم يظلمون ऐं असां तव्हांजे मथां ककरनि खे शाम बणाए छॾियो ऐं तव्हांजे मथां मन ऐं सलवा लाथो त जीअं असां जूं ॾिनल पाकीज़ा शयूं खाओ ऐं उन्हनि असांजो कुझु न बिगाड़ियो बल्कि पंहिंजे जानियुनि ते ई ज़ुल्म कंदा रहिया وَإِذْ قُلْنَا ادْخُلُوا هَٰذِهِ الْقَرْيَةَ فَكُلُوا مِنْهَا حَيْثُ شِئْتُمْ رَغَدًا وَادْخُلُوا الْبَابَ سُجَّدًا وَقُولُوا حِطَّةٌ نَغْفِرْ لَكُمْ خَطَايَاكُمْ وَسَنَزِيدُ الْمُحْسِنِينَ ऐं जॾहिं असां उन्हनि खे चयो त हिन शहर में दाख़िल थी वञो पोइ उन में जिते चाहियो बिना रोक टोक खाओ ऐं दरवाज़े मां सजदो कंदे दाख़िल थिजो ऐं चवंदा रहिजो असांजा गुनाह माफ़ थियनि असां तव्हांजूं ख़ताऊं बख़्शे छॾींदासीं ऐं अनक़रीब असां नेकी करण वारनि खे अञा वधीक अता कंदासीं فبدل الذين ظلموا قولا غير الذي قيل لهم فأنزلنا على الذين ظلموا رجزا من السماء بما كانوا يفسقون पोइ उन्हनि ज़ालिमनि जेको उन्हनि खे चयो वियो हू उन खे हिक ॿी ॻाल्हि सां बदिलाए छॾियो पोइ असां आसमान मां उन्हनि ज़ालिमनि ते अज़ाब नाज़िल कयो छो त उहे नाफ़रमानी कंदा हुआ وَإِذِ اسْتَسْقَىٰ مُوسَىٰ لِقَوْمِهِ فَقُلْنَا اضْرِب بِّعَصَاكَ الْحَجَرَ فَانفَجَرَتْ مِنْهُ 12 عَيْنًا قَدْ عَلِمَ كُلُّ أُنَاسٍ مَّشْرَبَهُمْ كُلُوا وَاشْرَبُوا مِن رِّزْقِ اللَّهِ وَلَا تَعْثَوْا فِي الْأَرْضِ مُفْسِدِينَ ऐं यादि करियो जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम जे लाइ पाणी घुरियो त असां फरमायो त पत्थर ते पंहिंजी लठ हण पोइ यकदम उन मां 12 चश्मा वही निकिता ऐं हर टोले पंहिंजे पाणी पीअण जी जॻह खे सुञाणे वरितो ऐं असां फरमायो त अल्लाह जो रिज़्क़ खाओ ऐं पीओ ऐं ज़मीन में फ़साद पखेड़ींदे न फिरो وَإِذْ قُلْتُمْ يَا مُوسَىٰ لَن نَّصْبِرَ عَلَىٰ طَعَامٍ وَاحِدٍ فَادْعُ لَنَا رَبَّكَ يُخْرِجْ لَنَا مِمَّا تُنبِتُ الْأَرْضُ من بقلها وقثائها وفومها وعدسها وبصلها قال أتستبدلون الذي هو أدنى بالذي هو خير اهبطوا مصرا فإن لكم ما سألتم وضربت عليهم الذلة والمسكنة وباءوا بغضب من الله ذلك بأنهم كانوا يكفرون بآيات الله ويقتلون النبيين بغير الحق ذلك بما عصوا وكانوا يعتدون ऐं जॾहिं तव्हां चयो ए मूसा असां हिक खाधे ते हरगिज़ सब्र नथा करे सघूं तंहिं करे तव्हां पंहिंजे रब खां दुआ करियो त असां जे लाइ उहे शयूं कढे जेकी ज़मीन ॼमाए थी जीअं साग ऐं वंगी ऐं कणिक ऐं मसूर ऐं बसर फरमायाई छा तव्हां बहितर शइ जे बदिले में बेकार शयूं घुरो था चङो पोइ मिस्र जे मुल्क या कंहिं शहर में क़याम करियो उते तव्हां खे इहो सभु कुझु मिलंदो जेको तव्हां घुरियो आहे ऐं उन्हनि ते ज़िल्लत ऐं ग़ुरबत मुसलत कई वई ऐं उहे ख़ुदा जे ग़ज़ब जा मुस्तहिक़ थी विया इहा ज़िल्लत ऐं ग़ुरबत इन करे हुई जो ही अल्लाह जी आयतुनि जो इनकार कंदा हुआ ऐं नबियुनि खे नाहक शहीद कंदा हुआ ऐं उहा इन करे हुई
जो इन्हनि नाफ़रमानी कई ऐं इहे मुसलसल सरकशी करे रहिया हुआ। إن الذين آمنوا والذين هادوا والنصارى والصابئين من آمن بالله واليوم الآخر وعمل صالحا فلهم أجرهم عند ربهم ولا خوف عليهم ولا هم يحزنون. बेशक ईमान वारनि पिण यहूदियुनि ऐं ईसायुनि ऐं तारनि जी पूॼा करण वारनि मां जेकी बि सचे दिल सां अल्लाह ते ऐं आख़िर जे ॾींहं ते ईमान आणनि ऐं नेक कम कनि त उन जो सवाब उन्हनि जे रब वटि आहे ऐं उन्हनि ते को ख़ौफ़ हूंदो ऐं न उहे ग़मगीन थींदा। وَإِذْ أَخَذْنَا مِيثَاقَكُمْ وَرَفَعْنَا فَوْقَكُمُ الطُّورَ خُذُوا مَا آتَيْنَاكُمْ بِقُوَّةٍ وَاذْكُرُوا مَا فِيهِ لَعَلَّكُمْ تَتَّقُونَ. ऐं यादि करियो जॾहिं असां तव्हां खां अहद वरितो ऐं तव्हां जे मथां तूर जबल खे लटकाए छॾियो ऐं चयो त मज़बूती सां पकड़ियो उन किताब खे जेको असां तव्हां खे अता कयो आहे ऐं जेको कुझु उन में बयान कयो वियो आहे उन खे यादि करियो हिन उम्मीद ते त तव्हां परहेज़गार बणिजी वञो। ثم توليتم من بعد ذلك فلولا فضل الله عليكم ورحمته لكنتم من الخاسرين. इन खां पोइ वरी तव्हां फिरी वियो जेकॾहिं तव्हां ते अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत न हुजे हा त तव्हां नुक़सान खणण वारनि मां थी वञो हा। وَلَقَدْ عَلِمْتُمُ الَّذِينَ اعْتَدَوْا مِنكُمْ فِي السَّبْتِ فَقُلْنَا لَهُمْ كُونُوا قِرَدَةً خَاسِئِينَ. ऐं यकीनन तव्हां खे मालूम आहिनि उहे माण्हू जिन तव्हां मां शंशर जे ॾींहं में सरकशी कई त असां उन्हनि खे चयो त तड़ियल भोलड़ा बणिजी वञो। فجعلناها نكالا لما بين يديها وما خلفها وموعظة للمتقين. पोइ असां उहो वाक़ियो उन वक़्त जे माण्हुनि ऐं उन खां पोइ वारनि जे लाइ इबरत ऐं परहेज़गारनि जे लाइ नसीहत बणाए छॾियो। وَإِذْ قَالَ مُوسَى لِقَوْمِهِ إِنَّ اللَّهَ يَأْمُرُكُمْ أَن تَذْبَحُوا بَقَرَةً قَالُوا أَتَتَّخِذُنَا هُزُوًا قَالَ أَعُوذُ بِاللَّهِ أَنْ أَكُونَ مِنَ الْجَاهِلِينَ. ऐं यादि करियो जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम खे फरमायो बेशक अल्लाह तव्हां खे हुकुम ॾे थो त हिकु गऊं ज़बह करियो। पोइ उन्हनि चयो त छा तव्हां असां सां मज़ाक कयो था? मूसा फरमायो मां अल्लाह जी पनाह घुरां थो जो मां जाहिलनि मां थियां। قالوا ادع لنا ربك يبين لنا ما هي قال إنه يقول إنها بقرة لا فارض ولا بكر عوان بين ذلك فافعلوا ما تؤمرون. उन्हनि चयो त अव्हां पंहिंजे रब खां दुआ घुरो त उहो असांखे ॿुधाए त उहा गऊं कहिड़ी तरह जी आहे। फरमायाऊं अल्लाह फरमाए थो त उहा हिकु अहिड़ी गऊं आहे जेका न त पोड़ी आहे ऐं न बिल्कुलु घटि उमिरि बल्कि इन्हनि ॿिन्ही जे विच वारी हुजे। पोइ उहो करियो जंहिंजो तव्हां खे हुकुम ॾिनो पियो वञे। قالوا ادع لنا ربك يبين لنا ما لونها قال إنه يقول إنها بقرة صفراء فاقع لونها تسر الناظرين. उन्हनि चयो अव्हां पंहिंजे रब खां दुआ घुरो त हू असांखे ॿुधाए
उन गऊं जो रंग कहिड़ो आहे? फरमायूं त अल्लाह फरमाए थो त उहा फिके रंग जी गऊं आहे, जंहिंजो रंग घणो गहरो आहे। उहा गऊं ॾिसण वारनि खे ख़ुशी ॾींदी आहे। قالوا ادع لنا ربك يبين لنا ما هي إن البقرة تشابه علينا وإنا إن شاء الله لمهتدون। उन्हनि चयो, अव्हां पंहिंजे रब खां दुआ करियो त असांजे लाइ वाज़िह तौर बयान करे त उहा गऊं कहिड़ी तरह जी आहे, छो त बेशक गऊं असां ते मुश्तबह थी वई आहे, ऐं जेकॾहिं अल्लाह चाहींदो त यकीनन असां राह माणींदासीं। قال إنه يقول إنها بقرة لا ذلول تثير الأرض ولا تسقي الحرث مسلمة لا شية فيها قالوا الآن جئت بالحق فذبحوها وما كادوا يفعلون। मूसा फरमायो, अल्लाह फरमाए थो, उहा हिकु अहिड़ी गऊं आहे जंहिंखां उहा ख़िदमत नाहे वरिती वेंदी त उहा ज़मीन में हर हलाए ऐं न उहा फसल खे पाणी ॾिए थी, बिल्कुलु बेऐब आहे, उन में को दाग़ न आहे। इहो ॿुधी उन्हनि चयो, हाणे अव्हां बिल्कुलु दुरुस्त ॻाल्हि आंदी आहे। पोइ उन गऊं खे ज़बह कयाऊं, हालांकि उहे ज़बह कंदे मालूम न थींदा हुआ। وَإِذْ قَتَلْتُمْ نَفْسًا فَادَّارَأْتُمْ فِيهَا وَاللَّهُ مُخْرِجٌ مَا كُنْتُمْ تَكْتُمُونَ। यादि करियो जॾहिं तव्हां हिकु शख़्स खे क़त्ल करे छॾियो, पोइ उन जो इल्ज़ाम कंहिं ॿिए ते विझण लॻा, हालांकि अल्लाह ज़ाहिर करण वारो हो उनखे जंहिंखे तव्हां लिकाए रहिया हुआ। فَقُلْنَا اضْرِبُوهُ بِبَعْضِهَا كَذَلِكَ يُحْيِي اللَّهُ الْمَوْتَى وَيُرِيكُمْ آيَاتِهِ لَعَلَّكُمْ تَعْقِلُونَ। पोइ असां फरमायो त उन मक़तूल खे उन गऊं जो हिकिड़ो टुकड़ो हणो, अहिड़ी तरह अल्लाह मुर्दनि खे ज़िंदा कंदो, ऐं इहो तव्हांखे पंहिंजूं निशानियूं ॾेखारे थो त जीअं तव्हां समझी वञो। ثُمَّ قَسَتْ قُلُوبُكُم مِّن بَعْدِ ذَلِكَ فَهِيَ كَالْحِجَارَةِ أَوْ أَشَدُّ قَسْوَةً وَإِنَّ مِنَ الْحِجَارَةِ لَمَا يَتَفَجَّرُ مِنْهُ الْأَنْهَارُ وَإِنَّ مِنْهَا لَمَا يَشَّقَّقُ فَيَخْرُجُ مِنْهُ الْمَاءُ وَإِنَّ مِنْهَا لَمَا يَهْبِطُ مِنْ خَشْيَةِ اللَّهِ وَمَا اللَّهُ بِغَافِلٍ عَمَّا تَعْمَلُونَ। पोइ उन खां बाद तव्हां जूं दिलियूं सख़्त थी वयूं त उहे पथरनि जिया आहिनि, बल्कि इन्हनि खां बि वधीक सख़्त, ऐं पथरनि मां त कुझु उहे आहिनि जिन मां नदियूं वही निकिरनि थियूं, ऐं कुझु उहे आहिनि जो जॾहिं फाटी पवनि था त उन्हनि मां पाणी निकिरंदो आहे, ऐं कुझु उहे आहिनि जेकी अल्लाह जे डप खां किरी पवंदा आहिनि, ऐं अल्लाह तव्हांजे अमलनि खां हरगिज़ बेख़बर न आहे। أفتطمعون أن يؤمنوا لكم وقد كان فريق منهم يسمعون كلام الله ثم يحرفونه من بعد ما عقلوه وهم يعلمون। पोइ ए मुसलमानो, छा तव्हां इहा उमीद रखो था त उहे तव्हां जे करे ईमान आणींदा? हालांकि इन्हनि में हिकु टोलो उहो हो जेकी अल्लाह जो कलाम ॿुधंदा हुआ ऐं पोइ उनखे सम्झण खां बाद ॼाणी वाणी तब्दील करे छॾींदा हुआ। وَإِذَا لَقُوا الَّذِينَ آمَنُوا قَالُوا آمَنَّا وَإِذَا خَلَا بَعْضُهُمْ إِلَى بَعْضٍ قَالُوا أَتُحَدِّثُونَهُم بِمَا فَتَحَ اللَّهُ عَلَيْكُمْ لِيُحَاجُّوكُم بِهِ عِندَ رَبِّكُمْ
أفلا تعقلون ऐं जॾहिं उहे मुसलमाननि सां मिलंदा आहिनि त चवंदा आहिनि त असां ईमान आणे चुका आहियूं, ऐं जॾहिं पाण में अकेला हूंदा आहिनि त चवंदा आहिनि छा उन्हनि जे साम्हूं इहो इल्मु बयानु कयूं था जेको अल्लाह तव्हां ते ज़ाहिर कयो आहे, त जीअं उन जे ज़रिए उहे तव्हां जे रब जी बारगाह में तव्हां ते हुज्जत क़ाइमु कनि। छा तव्हां खे अक़ल नाहे? أولا يعلمون أن الله يعلم ما يسرون وما يعلنون छा उहे एतिरी ॻाल्हि नथा ॼाणनि त अल्लाह ॼाणे थो जेको कुझु उहे लिकाइनि था ऐं जेको कुझु ज़ाहिर कनि था। ومنهم أميون لا يعلمون الكتاب إلا أماني وإن هم إلا يظنون ऐं उन्हनि मां कुझु अणपढ़ियल आहिनि जेके किताब खे नथा ॼाणनि पर ज़बानी पढ़ण पंहिंजे मन घड़त ऐं उहे सिर्फ़ ख़्याल ऐं गुमान में पियल आहिनि। فويل للذين يكتبون الكتاب بأيديهم ثم يقولون هذا من عند الله ليشتروا به ثمنا قليلا فويل لهم مما كتبت أيديهم وويل لهم مما يكسبون सो बर्बादी आहे उन्हनि माण्हुनि जे लाइ जेकी पंहिंजे हथनि सां किताब लिखनि था पोइ चवनि था ही ख़ुदा जे तरफ़ खां आहे त जीअं उन जे बदिले में थोरी क़ीमत हासिल कनि, जॾहिं त उन्हनि माण्हुनि जे लाइ उन्हनि जे हथनि जे लिखियल हुअण जे करे हलाकत आहे ऐं उन्हनि जे लाइ उन्हनि जी कमाई जे करे तबाही ऐं बर्बादी आहे। وقالوا لن تمسنا النار إلا أياما معدودة قل أتخذتم عند الله عهدا فلن يخلف الله عهده أم تقولون على الله ما لا تعلمون ऐं चयाऊं असांखे त बाहि हरगिज़ न शुहंदी पर ॻणप जा कुझु ॾींहं। ए हबीब अव्हां फरमायो छा तव्हां ख़ुदा खां को वाइदो वरितो आहे? जेकॾहिं ईअं आहे त पोइ अल्लाह हरगिज़ वाइदे ख़िलाफ़ी न कंदो, बल्कि तव्हां अल्लाह ते उहा ॻाल्हि चई रहिया आहियो जंहिंजो तव्हां खे इल्मु नाहे। بلى من كسب سيئة وأحاطت به خطيئته فأولئك أصحاب النار هم فيها خالدون छो न जंहिं गुनाह कमायो ऐं उन जी ख़ता उन जो घेरो करे वरितो पोइ उहे ई माण्हू जहन्नमी आहिनि, उहे हमेशा उन में रहंदा। والذين آمنوا وعملوا الصالحات أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون ऐं जिन ईमान आंदो ऐं चङा कम कया उहे जन्नत वारा आहिनि, उन्हनि खे हमेशा उन में रहणो आहे। وإذ أخذنا ميثاق بني إسرائيل لا تعبدون إلا الله وبالوالدين إحسانا وذي القربى واليتامى والمساكين وقولوا للناس حسنا وأقيموا الصلاة وآتوا الزكاة ثم توليتم إلا قليلا منكم وأنتم معرضون ऐं यादि करियो जॾहिं असां बनी इसराइल खां अहद वरितो त अल्लाह खां सवाइ कंहिंजी इबादत न करियो ऐं माउ पीउ सां भलाई करियो ऐं माइटनि ऐं यतीमनि ऐं मिसकीननि सां सुठो सलूक करियो ऐं माण्हुनि खे चङी ॻाल्हि चओ ऐं नमाज़ क़ाइमु रखो
ऐं ज़कात ॾियो, पर पोइ तव्हां मां कुझु माण्हुनि खां अलावा सभु फिरी विया ऐं तव्हां ईअं ई अल्लाह जे अहकामनि खां मुंहुं मोड़ण वारा आहियो। وَإِذْ أَخَذْنَا مِيثَاقَكُمْ لَا تَسْفِكُونَ دِمَاءَكُمْ وَلَا تُخْرِجُونَ أَنفُسَكُمْ مِنْ دِيَارِكُمْ ثُمَّ أَقْرَرْتُمْ وَأَنْتُمْ تَشْهَدُونَ। ऐं यादि करियो जॾहिं असां तव्हां खां अहद वरितो त पाण में कंहिंजो रत न वहाइजो ऐं पंहिंजे माण्हुनि खे पंहिंजे ॻोठनि मां न कढिजो। पोइ तव्हां इक़रार बि कयो ऐं तव्हां पाण उन जा गवाह आहियो। ثم أنتم هؤلاء تقتلون أنفسكم وتخرجون فريقا منكم من ديارهم تظاهرون عليهم بالإثم والعدوان وإن يأتوكم أسارى تفادوهم وهو محرم عليكم إخراجهم أفتؤمنون ببعض الكتاب وتكفرون ببعض فما جزاء من يفعل ذلك منكم إلا خزي في الحياة الدنيا ويوم القيامة يردون إلى أشد العذاب وما الله بغافل عما تعملون۔ पोइ उहे तव्हां ई आहियो जेके पंहिंजे माण्हुनि खे क़त्ल बि करण लॻो ऐं पाण मां हिकु टोले खे उन जे वतन मां बि कढण लॻो। तव्हां इन जे ख़िलाफ़ गुनाह ऐं ज़्यादती जे कमनि में मदद बि कयो था ऐं जेकॾहिं उहे ई कैदी थी तव्हां वटि अचनि पोइ तव्हां मुआविज़ो ॾेई उन्हनि खे छॾाए वठो था, हालांकि तव्हां ते त उन्हनि खे कढण ई हराम आहे। त छा तव्हां अल्लाह जे कुझु अहकामनि खे मञो था ऐं कुझु जो इनकार कयो था? पोइ जेको तव्हां मां ईअं करे उन जो बदिलो दुनियावी ज़िंदगी में ज़िल्लत ऐं रुसवाई खां सवाइ ॿियो कहिड़ो आहे? ऐं क़यामत जे ॾींहुं उन्हनि खे सख़्त अज़ाब ॾांहुं मोटायो वेंदो ऐं अल्लाह तव्हां जे अमलनि खां बेख़बर नाहे। أولئك الذين اشتروا الحياة الدنيا بالآخرة فلا يخفف عنهم العذاب ولا هم ينصرون। ही उहे ई माण्हू आहिनि जिन आख़िरत जे बदिले दुनिया जी ज़िंदगी ख़रीद करे वरिती, पोइ उन्हनि खां न ई अज़ाब हल्को कयो वेंदो ऐं न ई उन्हनि जी मदद कई वेंदी। ولقد آتينا موسى الكتاب وقفينا من بعده بالرسل وآتينا عيسى ابن مريم البينات وأيدناه بروح القدس أفكلما جاءكم رسول بما لا تهوى أنفسكم استكبرتم ففريقا كذبتم وفريقا تقتلون۔ ऐं बेशक असां मूसा खे किताब अता कयो ऐं उन खां पोइ हिक ॿिए पुठियां रसूल मोकिलिया ऐं असां ईसा बिन मरियम खे पधरियूं निशानियूं अता कयूं ऐं पाक रूह जे ज़रिए उन जी मदद कई। सो ए बनी इसराईल, छा तव्हांजो उहो मामूल न आहे त जॾहिं बि तव्हां वटि को रसूल अहिड़ा अहकाम खणी तशरीफ़ फरमा थियो जिन खे तव्हां जूं दिलियूं पसंदि न कंदियूं हुयूं त तव्हां तकबुर कंदा हुआ। पोइ उन्हनि नबियुनि मां हिक टोले खे तव्हां कूड़ो चवंदा हुआ ऐं हिक टोले खे शहीद करे छॾींदा हुआ। وقالوا قلوبنا غلف بل لعنهم الله بكفرهم فقليلا ما يؤمنون। ऐं यहूदियुनि चयो असांजे दिलनि ते पर्दा पयल आहिनि,
बल्कि अल्लाह उन्हनि जे कुफुर जे करे उन्हनि ते लानत करे छॾी आहे। पोइ उन्हनि मां थोरा माण्हू ई ईमान आणींदा आहिनि। ولما جاءهم كتاب من عند الله مصدق لما معهم وكانوا من قبل يستفتحون على الذين كفروا فلما جاءهم ما عرفوا كفروا به فلعنة الله على الكافرين। ऐं जॾहिं इन्हनि वटि अल्लाह जो उहो किताब आयो जेको उन्हनि वटि मौजूद किताब जी तस्दीक करण वारो आहे ऐं उन खां पहिरियां उहे उन नबी जे वसीले सां काफ़िरनि जे ख़िलाफ़ फतह घुरंदा हुआ, पोइ जॾहिं उन्हनि वटि उहो ॼातल सुञातल नबी तशरीफ़ फरमा थियो त उन जा मुनकिर थी विया। पोइ अल्लाह जी लानत हुजे इनकार करण वारनि ते। بئس ما اشتروا به أنفسهم أن يكفروا بما أنزل الله بغيا أن ينزل الله من فضله على من يشاء من عباده فباءوا بغضب على غضب وللكافرين عذاب مهين। उन्हनि पंहिंजे जानियुनि जो केतिरो बुरो सौदो कयो त अल्लाह जेको नाज़िल फरमायो आहे उन जो इनकार करे रहिया आहिनि। इन हसद जे करे जो अल्लाह पंहिंजे फज़ल सां पंहिंजे जंहिं बाने ते चाहींदो आहे वही नाज़िल फरमाईंदो आहे त उहे माण्हू गज़ब ते गज़ब जा मुस्तहिक थी विया ऐं काफ़िरनि जे लाइ ज़िल्लत जो अज़ाब आहे। وإذا قيل لهم آمنوا بما أنزل الله قالوا نؤمن بما أنزل علينا ويكفرون بما وراءه وهو الحق مصدقا لما معهم قل فلم تقتلون أنبياء الله من قبل إن كنتم مؤمنين। ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे त उन ते ईमान आणियो जेको अल्लाह नाज़िल फरमायो आहे त चवनि था असां उन ई ते ईमान आणियूं था जेको असां ते नाज़िल कयो वियो ऐं उहे तौरात खां सवाइ ॿियनि जो इनकार कनि था। हालांकि इहो क़ुरान बे हक़ आहे, उन्हनि वटि मौजूद किताब जी तस्दीक करण वारो आहे। ए महबूब अव्हां फरमायो त ए यहूदियो जेकॾहिं तव्हां ईमान वारा हुयो त पोइ पहिरियां तव्हां अल्लाह जे नबियुनि खे छो शहीद कंदा हुयो। ولقد جاءكم موسى بالبينات ثم اتخذتم العجل من بعده وأنتم ظالمون। ऐं बेशक तव्हां वटि मूसा रोशन निशानियूं खणी तशरीफ़ फरमा थिया, पोइ तव्हां उन खां बाद गाबे खे माबूद बणाए वरितो ऐं तव्हां ज़ालिम हुआ। وَإِذْ أَخَذْنَا مِيثَاقَكُمْ وَرَفَعْنَا فَوْقَكُمُ الطُّورَ خُذُوا مَا آتَيْنَاكُمْ بِقُوَّةٍ وَاسْمَعُوا قَالُوا سَمِعْنَا وَعَصَيْنَا وَأُشْرِبُوا فِي قُلُوبِهِمُ الْعِجْلَ بِكُفْرِهِمْ قل بئس ما يأمركم به إيمانكم إن كنتم مؤمنين। ऐं यादि करियो जॾहिं असां तव्हां खां अहद वरितो
ऐं तूर जबल खे तव्हां जे मथां बुलंद कयो ऐं फरमायो मज़बूती सां पकड़ियो उन खे जेको असां तव्हां खे अता कयो आहे ऐं ॿुधो। उन्हनि चयो असां ॿुधो ऐं न मञियो। उन्हनि जे कुफर जे करे इन्हनि जे दिलनि में त गाबे जी मोहबत रचियल हुई। ए महबूब, अव्हां फरमायो जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो त तव्हां जो ईमान तव्हां खे केॾो बुरो हुकुम ॾे थो। قل إن كانت لكم الدار الآخرة عند الله خالصة من دون الناس فتمنوا الموت إن كنتم صادقين। ए महबूब, अव्हां फरमायो जेकॾहिं ॿियनि माण्हुनि खे छॾे आख़िरत जो घर अल्लाह वटि ख़ालिस तव्हां जे ई लाइ आहे त जेकॾहिं तव्हां सचा आहियो त मौत जी तमन्ना त करियो। ولن يتمنوه أبدا بما قدمت أيديهم والله عليم بالظالمين। ऐं पंहिंजे बुरनि अमलनि जे करे उहे हरगिज़ कॾहिं मौत जी तमन्ना न कंदा ऐं अल्लाह ज़ालिमनि खे खूब ॼाणे थो। ولتجدنهم أحرص الناس على حياة ومن الذين أشركوا يود أحدهم لو يعمر 1000 سنة وما هو بمزحزحه من العذاب أن يعمر والله بصير بما يعملون। ऐं बेशक ज़रूर तव्हां उन्हनि खे ॾिसंदो त सभिनी माण्हुनि खां वधीक जीअण जी हवस रखनि था ऐं मुशरिकनि मां हिकु टोलो तमन्ना करे थो त काश उन खे 1000 साल जी ज़िंदगी ॾिनी वञे। हालांकि एतिरी उमिरि जो ॾिनो वञण बि उन खे अज़ाब खां परे न करे सघंदो ऐं अल्लाह इन्हनि जे समूरनि अमलनि खे चङी तरह ॾिसी रहियो आहे। قل من كان عدوا لجبريل فإنه نزله على قلبك بإذن الله مصدقا لما بين يديه وهدى وبشرى للمؤمنين। ए महबूब, अव्हां फरमायो जेको जिब्रील जो दुश्मन हुजे तो भले हुजे, पोइ बेशक उन त तव्हां जे दिल ते अल्लाह जे हुकुम सां उहो लाथो आहे जेको पाण खां अॻियनि मौजूद किताबनि जी तस्दीक करण वारो आहे ऐं ईमान वारनि जे लाइ हिदायत ऐं बिशारत आहे। من كان عدوا لله وملائكته ورسله وجبريل وميكال فإن الله عدو للكافرين। जेको बि अल्लाह ऐं उन जे मलाइकनि ऐं उन जे रसूलनि ऐं जिब्राईल ऐं मीकाईल जो दुश्मन हुजे त अल्लाह काफ़िरनि जो दुश्मन आहे। ولقد أنزلنا إليك آيات بينات وما يكفر بها إلا الفاسقون। ऐं बेशक असां तव्हां ॾांहुं रोशन आयतूं नाज़िल कयूं ऐं इन्हनि जो इनकार सिर्फ़ नाफ़रमान ई कनि था। أو كلما عاهدوا عهدا نبذه فريق منهم بل أكثرهم لا يؤمنون। ऐं जॾहिं बि इन्हनि को अहद कयो त इन्हनि मां हिकु टोले उन अहद खे उछलाए छॾियो, बल्कि उन्हनि मां अक्सर मञनि ई नथा। ولما جاءهم رسول من عند الله مصدق لما معهم نبذ فريق من الذين أوتوا الكتاب
كتاب الله وراء ظهورهم كأنهم لا يعلمون. ऐं जॾहिं उन्हनि वटि अल्लाह जे तरफ़ां हिकु रसूल तशरीफ़ खणी आयो जेको उन्हनि जे किताबनि जी तस्दीक करण वारो आहे त अहले किताब मां हिकु टोले अल्लाह जे किताब खे पुठि पोयां ईअं उछलाए छॾियो ॼण उहे कुझु ॼाणनि ई नथा. واتبعوا ما تتلو الشياطين على ملك سليمان وما كفر سليمان ولكن الشياطين كفروا يعلمون الناس السحر وما أنزل على الملكين ببابل هاروت وماروت وما يعلمان من أحد حتى يقولا إنما نحن فتنة فلا تكفر فيتعلمون منهما ما يفرقون به بين المرء وزوجه وما هم بضارين به من أحد إلا بإذن الله ويتعلمون ما يضرهم ولا ينفعهم ولقد علموا لمن اشتراه ما له في الآخرة من خلاق ولبئس ما شروا به أنفسهم لو كانوا يعلمون. ऐं उहे सुलेमान जे दौरे हुकूमत में उन जादूअ जे पोयां पइजी विया जेकी शैतान पढ़ंदा हुआ ऐं सुलेमान कुफुर न कयो बल्कि शैतान काफ़िर थिया जेकी माण्हुनि खे जादू सेखारींदा हुआ ऐं उहे उन जादूअ जे पोयां बि पइजी विया हुआ जेको बाबल शहर में ॿिनि मलाइकनि हारूत ऐं मारूत ते लाथो वियो हो ऐं उहे ॿई कंहिंखे कुझु न सेखारींदा हुआ जेसि ताईं उहो न चवंदा हुआ त असां त रुगो माण्हुनि जो इम्तिहान आहियूं. त ए इंसानो तव्हां पंहिंजो ईमान ज़ाया न करियो. इहे माण्हू उन्हनि मलाइकनि खां अहिड़ो जादू सिखंदा हुआ जंहिंजे ज़रिए मर्द ऐं संदन ज़ाल में जुदाई विझी छॾनि हालांकि उहे इन जे ज़रिए कंहिंखे बि अल्लाह जे हुकुम खां सवाइ को नुक़सान न थे पहुचाए सघिया ऐं इहे अहिड़ी शइ सिखंदा हुआ जेका उन्हनि खे नुक़सान ॾे ऐं उन्हनि खे नफ़ो न ॾे ऐं यकीनन उन्हनि खे ख़बर आहे त जंहिं इहो सौदो कयो आहे आख़िरत में उन जो कुझु हिसो नाहे ऐं उन्हनि पंहिंजे जाननि जो केॾो न बुरो सौदो कयो आहे कहिड़ो न चङो थिए हा जेकॾहिं उहे ॼाणनि हा. ولو أنهم آمنوا واتقوا لمثوبة من عند الله خير لو كانوا يعلمون. ऐं जेकॾहिं इहे ईमान आणनि हा ऐं परहेज़गारी अख़्तियार कनि हा त अल्लाह जे तरफ़ां सवाब तमामु चङो आहे जेकॾहिं इहे ॼाणनि हा. يا أيها الذين آمنوا لا تقولوا راعنا وقولوا انظرنا واسمعوا وللكافرين عذاب أليم. ए ईमान वारो राइना न चओ ऐं हीअं अर्ज़ कयो त हुज़ूर असां ते निगाह रखनि ऐं पहिरियां ई गौर सां ॿुधो ऐं काफ़िरनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे. ما يود الذين كفروا من أهل الكتاب ولا المشركين أن ينزل عليكم من خير من ربكم والله يختص برحمته من يشاء والله ذو الفضل العظيم. ऐं मुसलमानो नई अहले किताब जा काफ़िर चाहिनि था ऐं नई मुशरिक जो तव्हां जे मथां तव्हां जे रब जे तरफ़ां का भलाई लाथी वञे
हालांकि अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे पंहिंजी रहमत सां ख़ासि कंदो आहे ऐं अल्लाह वॾे फज़ल वारो आहे। ما ننسخ من آية أو ننسها نأت بخير منها أو مثلها ألم تعلم أن الله على كل شيء قدير जॾहिं असां का आयत मनसूख कंदा आहियूं या माण्हुनि खे विसाराए छॾींदा आहियूं त उन खां बहितर या इन जहिड़ी का ॿी आयत आणींदा आहियूं। ऐं मुखातिब, छा तोखे ख़बर नाहे त अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। ألم تعلم أن الله له ملك السماوات والأرض وما لكم من دون الله من ولي ولا نصير छा तोखे ख़बर नाहे त आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे लाइ ई आहे ऐं अल्लाह जे मुक़ाबले में तव्हांजो न को हिमायती आहे न ई मददगार। أم تريدون أن تسألوا رسولكم كما سئل موسى من قبل ومن يتبدل الكفر بالإيمان فقد ضل سواء السبيل छा तव्हां इहो चाहियो था त तव्हां पंहिंजे रसूल खां अहिड़ा ई सवाल कयो जहिड़ा उन खां पहिरियां मूसा खां कया विया? ऐं जेको ईमान जे बदिले कुफर इख्तियार करे त उहो सिधी वाट खां भटकी वियो। ود كثير من أهل الكتاب لو يردونكم من بعد إيمانكم كفارا حسدا من عند أنفسهم من بعد ما تبين لهم الحق فاعفوا واصفحوا حتى يأتي الله بأمره إن الله على كل شيء قدير अहले किताब मंझां कई माण्हुनि उन खां बाद जो उन्हनि ते हक़ खूब ज़ाहिर थी चुको आहे पंहिंजी दिली हसद जे करे इहो चाहियो त काश उहे तव्हां खे ईमान खां पोइ कुफर ॾांहुं फेरे छॾीनि त तव्हां इन्हनि खे छॾे ॾियो ऐं उन्हनि खां दरगुज़र कंदा रहो एसि ताईं जो अल्लाह पंहिंजो हुकुम आणे। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وما تقدموا لأنفسكم من خير تجدوه عند الله إن الله بما تعملون بصير ऐं नमाज़ क़ाइमु रखो ऐं ज़कात ॾियो ऐं पंहिंजे जानुनि जे लाइ जेका भलाई तव्हां अॻिते मोकिलींदो उनखे अल्लाह वटि ॾिसंदो। बेशक अल्लाह तव्हांजा सभु कम ॾिसी रहियो आहे। وقالوا لن يدخل الجنة إلا من كان هودا أو نصارى تلك أمانيهم قل هاتوا برهانكم إن كنتم صادقين ऐं किताबियुनि चयो हरगिज़ जन्नत में दाख़िल न थींदो पर उहो ई जेको यहूदी हुजे या ईसाई ही उन्हनि जूं मन घुड़त तमन्नाऊं आहिनि। अव्हां फरमायो जेकॾहिं तव्हां सचा आहियो त पंहिंजो दलील आणियो। بلى من أسلم وجهه لله وهو محسن فله أجره عند ربه ولا خوف عليهم ولا هم يحزنون हाओ छो न जंहिं पंहिंजो चहिरो अल्लाह जे लाइ झुकायो ऐं उहो नेकी करण वारो बि हुजे त उन जो अजर उन जे रब वटि आहे ऐं उन्हनि ते को ख़ौफ़ हूंदो ऐं न उहे ग़मगीन थींदा।
وقالت اليهود ليست النصارى على شيء وقالت النصارى ليست اليهود على شيء وهم يتلون الكتاب كذلك قال الذين لا يعلمون مثل قولهم فالله يحكم بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون. यहूदिन चयो ईसाई कंहिं शइ ते न आहिनि ऐं ईसाइन चयो यहूदी कंहिं शइ ते न आहिनि, हालांकि उहे किताब पढ़ंदा आहिनि। अहिड़ी तरह जाहिलनि इन्हनि अगुणनि जहिड़ी ॻाल्हि कई, सो अल्लाह क़यामत जे ॾींहुं इन ॻाल्हि जो फ़ैसिलो करे छॾींदो जंहिं में इहे झगड़ो करे रहिया आहिनि। ومن أظلم ممن منع مساجد الله أن يذكر فيها اسمه وسعى في خرابها أولئك ما كان لهم أن يدخلوها إلا خائفين لهم في الدنيا خزي ولهم في الآخرة عذاب عظيم. ऐं इन खां वधीक ज़ालिम केरु हूंदो जेको अल्लाह जी मस्जिदुनि खे इन ॻाल्हि खां रोके त इन्हनि में अल्लाह जो नालो वरितो वञे ऐं इन्हनि खे वीरान करण जी कोशिश करे। उन्हनि खे मस्जिदुनि में दाख़िल थियणु मुनासिब न हो, पर डिॼंदे इन्हनि जे लाइ दुनिया में रुसवाई आहे ऐं उन्हनि जे लाइ आख़िरत में वॾो अज़ाब आहे। وَلِلَّهِ الْمَشْرِقُ وَالْمَغْرِبُ فَأَيْنَمَا تُوَلُّوا فَثَمَّ وَجْهُ اللَّهِ إِنَّ اللَّهَ وَاسِعٌ عَلِيمٌ. ऐं ओभर ऐं ओलह सभु अल्लाह जो ई आहे, पोइ तव्हां जेॾां मुंहुं कयो ओॾां ई अल्लाह जी रहमत तव्हां ॾांहुं मुतवजे आहे। बेशक अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे। وقالوا اتخذ الله ولدا سبحانه بل له ما في السماوات والأرض كل له قانتون. ऐं मुशरिकनि चयो अल्लाह पंहिंजे लाइ औलाद बणाए वरितो आहे जॾहिं त हू पाक ज़ात आहे, बल्कि जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे सभु उन जी मिल्कियत में आहे, सभु उन जी बारगाह में कंध झुकाईंदड़ आहिनि। بديع السماوات والأرض وإذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون. उहो बिना कंहिं गुज़रियल मिसाल जे आसमाननि ऐं ज़मीननि खे नए तौर पैदा करण वारो आहे, ऐं जॾहिं उहो कंहिं कम खे वजूद में आणण जो फ़ैसिलो फरमाईंदो आहे त उनखे सिर्फ़ इहो फरमाईंदो आहे त थी वञ त उहो यकदम थी वेंदो आहे। وقال الذين لا يعلمون لولا يكلمنا الله أو تأتينا آية كذلك قال الذين من قبلهم مثل قولهم تشابهت قلوبهم قد بينا الآيات لقوم يوقنون. ऐं जाहिलनि चयो अल्लाह असां सां छो नथो कलाम करे या असां वटि का निशानी छो नथी अचे। इन्हनि खां अॻियनि माण्हुनि बि अहिड़ी ॻाल्हि कई हुई त इन्हनि जूं दिलियूं पाण में हिकु जहिड़ियूं थी वयूं। बेशक असां यकीन करण वारनि जे लाइ निशानियूं खोले करे बयान करे छॾियूं। إنا أرسلناك بالحق بشيرا ونذيرا ولا تسأل عن أصحاب الجحيم. ए हबीब
बेशक असां अव्हां खे हक़ सां गॾु ख़ुशख़बरी ॾियण वारो ऐं टेजारींदड़ बणाए मोकिलियो ऐं अव्हां खां दोज़खियुनि जे बारे में सुवाल न कयो वेंदो ولن ترضى عنك اليهود ولا النصارى حتى تتبع ملتهم قل إن هدى الله هو الهدى ولئن اتبعت أهواءهم بعد الذي جاءك من العلم ما لك من الله من ولي ولا نصير ऐं यहूदी ऐं ईसाई हरगिज़ अव्हां खां राज़ी न थींदा जेसि ताईं अव्हां इन्हनि जे दीन जी पैरवी न कयो अव्हां फरमायो अल्लाह जी हिदायत ई हक़ीक़ी हिदायत आहे ऐं मुखातिब जेकॾहिं तो वटि इल्मु अचण खां पोइ बि तूं उन्हनि जी ख़्वाहिशुनि जी पैरवी कंदे त तोखे अल्लाह खां को बचाइण वारो न हूंदो ऐं न को मददगार हूंदो الذين آتيناهم الكتاب يتلونه حق تلاوته أولئك يؤمنون به ومن يكفر به فأولئك هم الخاسرون ये माण्हू जिन खे असां किताब ॾिनो आहे त उहे इन जी तिलावत कनि था जीअं तिलावत करण जो हक़ आहे इहे ई माण्हू इन ते ईमान रखंदा आहिनि ऐं जेकी इन जो इनकार कनि त उहे ई नुक़सान खणण वारा आहिनि يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين ए याकूब जी औलाद मुंहिंजो एहसान यादि करियो जेको मूं तव्हां ते कयो ऐं मूं उन ज़माने जे सभिनी माण्हुनि ते तव्हां खे फज़ीलत अता फरमाई واتقوا يوما لا تجزي نفس عن نفس شيئا ولا يقبل منها عدل ولا تنفعها شفاعة ولا هم ينصرون ऐं उन ॾींहं खां टिजो जॾहिं का जान कंहिं ॿी जान जे तरफ़ां को बदिलो न ॾींदी ऐं न उन खां को मुआविज़ो वरितो वेंदो ऐं न काफ़िर खे सिफ़ारिश नफ़ो ॾींदी ऐं न ई उन्हनि जी मदद कई वेंदी وَإِذِ ابْتَلَى إِبْرَاهِيمَ رَبُّهُ بِكَلِمَاتٍ فَأَتَمَّهُنَّ قَالَ إِنِّي جَاعِلُكَ لِلنَّاسِ إِمَامًا قَالَ وَمِن ذُرِّيَّتِي قال لا ينال عهد الظالمين ऐं यादि करियो जॾहिं इब्राहिम खे संदसि रब कुझु ॻाल्हियुनि जे ज़रिए आज़मायो त उन्हनि खे पूरो कयो अल्लाह फरमायो आउं तोखे माण्हुनि जो पेशवा बणाइण वारो आहियां इब्राहिम अर्ज़ कयो ऐं मुंहिंजी औलाद मां बि फरमायई मुंहिंजो अहद ज़ालिमनि खे नथो पहुचे وَإِذْ جَعَلْنَا الْبَيْتَ مَثَابَةً لِلنَّاسِ وَأَمْنًا وَاتَّخِذُوا مِن مَّقَامِ إِبْرَاهِيمَ مُصَلًّى وَأَعْهِدْنَا إِلَىٰ إِبْرَاهِيمَ وَإِسْمَاعِيلَ أَن طَهِّرَا بَيْتِيَ لِلطَّائِفِينَ وَالْعَاكِفِينَ وَالرُّكَّعِ السُّجُودِ ऐं यादि करियो जॾहिं असां हिन घर खे माण्हुनि जे अचण जो मर्कज़ ऐं अमान बणायो ऐं मुसलमानो तव्हां इब्राहिम जे बीहण जी जॻह खे नमाज़ जी जाइ बणायो ऐं असां इब्राहिम ऐं इस्माइल खे ताक़ीद फरमाई त मुंहिंजो घर तवाफ़ करण वारनि ऐं एतिकाफ़ करण वारनि ऐं रुकू ऐं सजदे करण वारनि जे लाइ खूब पाक साफ़ रखो
وإذ قال إبراهيم رب اجعل هذا بلدا آمنا وارزق أهله من الثمرات من آمن منهم بالله واليوم الآخر قال ومن كفر فأمتعه قليلا ثم أضطره إلى عذاب النار وبئس المصير. ऐं यादि करियो जॾहिं इब्राहिम अर्ज़ कयो ए मुंहिंजा रब हिन शहर खे अमन वारो बणाए छॾ ऐं हिन में रहण वारा जेकी अल्लाह ऐं आख़िरत ते ईमान रखंदा हुजनि इन्हनि खे मुख़्तलिफ़ मेवनि जो रिज़्क़ अता फरमा. अल्लाह फरमायो ऐं जेको काफ़िर हुजे त मां उन खे बि थोरी मुदत जे लाइ नफ़ो खणण ॾींदुसि पोइ उन खे दोज़ख जे अज़ाब ॾांहुं मजबूर करे छॾींदुसि ऐं उहा मोटण जी निहायत ई बुरी जॻह आहे. وإذ يرفع إبراهيم القواعد من البيت وإسماعيل ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم. ऐं जॾहिं इब्राहिम ऐं इस्माइल उन घर जूं बुनियादियूं मथे करे रहिया हुआ इहा दुआ कंदे त ए असांजा रब असांजी दुआ क़बूल फरमा बेशक तूं ई ॿुधण वारो ऐं ॼाणण वारो आहीं. ربنا وجعلنا مسلمين لك ومن ذريتنا أمة مسلمة لك وأرنا مناسكنا وتب علينا إنك أنت التواب الرحيم. ए असांजा रब असां ॿिन्ही खे पंहिंजो फर्माबरदार रख ऐं असांजी औलाद मां हिकु अहिड़ी उम्मत बणाए जेका तुंहिंजी ताबेदार हुजे ऐं असांखे असांजी इबादत जा तरीक़ा ॾेखार ऐं असां ते पंहिंजी रहमत सां रुजू फरमाए बेशक तूं ई घणो तौबा क़बूल करण वारो महिरबान आहीं. ربنا وابعث فيهم رسولا منهم يتلو عليهم آياتك ويعلمهم الكتاب والحكمة ويزكيهم إنك أنت العزيز الحكيم. ए असांजा रब ऐं उन्हनि मंझि इन्हनि मां ई हिकु रसूल मोकिल जेको इन्हनि ते तुंहिंजी आयतुनि जी तिलावत करे ऐं उन्हनि खे तुंहिंजो किताब ऐं पुख़्तो इल्म सेखारे ऐं उन्हनि खे ख़ूब पाकीज़ा करे बेशक तूं ई ग़ालिब हिकमत वारो आहीं. ومن يرغب عن ملة إبراهيم إلا من سفه نفسه ولقد اصطفيناه في الدنيا وإنه في الآخرة لمن الصالحين. ऐं इब्राहिम जे दीन खां उहो ई मुंहुं मोड़ींदो जंहिं पाण खे बेवकूफ़ बणाए रखियो हुजे ऐं बेशक असां उन खे दुनिया में चूंडे वरितो ऐं बेशक उहो आख़िरत में असांजो ख़ासि कुर्ब हासिल करण वारनि मां आहे. إذ قال له ربه أسلم قال أسلمت لرب العالمين. यादि करियो जॾहिं उन जे रब इन खे फरमायो फर्माबरदारी कर त उन अर्ज़ कयो मूं फर्माबरदारी कई उन जी जेको समूरनि जहाननि जो पालनहार आहे. ووصى بها إبراهيم بنيه ويعقوب يا بني إن الله اصطفى لكم الدين فلا تموتن إلا وأنتم مسلمون. ऐं
इब्राहीम ऐं याकूब पंहिंजे पुटनि खे उन ई दीन जी वसियत कई त ऐ मुंहिंजा फर्ज़ंदो, बेशक अल्लाह उहो दीन तव्हां जे लाइ चूंडे वरितो आहे, पोइ तव्हां हरगिज़ न मरजो पर इन हाल में जो अव्हां मुसलमान हुजो। أم كنتم شهداء إذ حضر يعقوب الموت إذ قال لبنيه ما تعبدون من بعدي قالوا نعبد إلهك وإله آبائك إبراهيم وإسماعيل وإسحاق إلها واحدا ونحن له مسلمون। ए यहूदियो, छा तव्हां उन वक़्तु मौजूद हुयो जॾहिं याकूब जे विसाल जो वक़्तु आयो, जॾहिं उन पंहिंजे पुटनि खे फरमायो, ऐ फर्ज़ंदो, मूंखां पोइ तव्हां कंहिंजी इबादत कंदो? त उन्हनि चयो, असां अव्हां जे महबूद ऐं अव्हां जे अबनि दाननि इब्राहीम ऐं इस्माईल ऐं इसहाक जे महबूद जी इबादत कंदासीं, जेको हिकु महबूद आहे, ऐं असां उन जा फर्म बरदार आहियूं। तिल्क उम्मतुन क़द ख़लत लहा मा कसबत वलकुम मा कसबतुम वला तुस्अलून अम्मा कानू यअमलून। इहा हिकु उम्मत आहे जेका गुज़री चुकी आहे, उन्हनि जा अमल उन्हनि जे लाइ आहिनि ऐं तव्हां जा अमल तव्हां जे लाइ आहिनि, ऐं तव्हां खां उन्हनि जे कमनि जे बारे में न पुछो वेंदो। وقالوا كونوا هودا أو نصارى تهتدوا قل بل ملة إبراهيم حنيفا وما كان من المشركين। ऐं किताबिन चयो, यहूदी या नसरानी थी वञो, हिदायत माणींदो। तू फरमाए, हरगिज़ न, बल्कि असां त इब्राहीम जो दीन अख्तियार कयूं था, जेकी हर बातिल खां जुदा हुआ ऐं उहे मुशरिकन मां न हुआ। قولوا آمنا بالله وما أنزل إلينا وما أنزل إلى إبراهيم وإسماعيل وإسحاق وما أنزل إلى إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط وما أوتي موسى وعيسى وما أوتي النبيون من ربهم لا نفرق بين أحد منهم ونحن له مسلمون। ऐं मुसलमानो, तव्हां चओ, असां अल्लाह ते ऐं जेको असां ॾांहुं नाज़िल कयो वियो आहे उन ते ईमान आंदो, ऐं उन ते जेको इब्राहीम ऐं इस्माईल ऐं इसहाक ऐं याकूब ऐं उन्हनि जी औलाद ॾांहुं नाज़िल कयो वियो, ऐं मूसा ऐं ईसा खे ॾिनो वियो, ऐं जेको बाक़ी नबियुनि खे संदन रब जे तरफ़ां अता कयो वियो। असां ईमान आणण में इन्हनि मां कंहिं में फ़र्क़ु नथा कयूं, ऐं असां अल्लाह जी बारगाह में कंध झुकाए रखिया आहिनि। فإن آمنوا بمثل ما آمنتم به فقد اهتدوا وإن تولوا فإنما هم في شقاق فسيكفيكهم الله وهو السميع العليم। पोइ जेकॾहिं उहे बि ईअं ई ईमान आणनि जीअं अव्हां ईमान आंदो आहे, पोइ त उहे हिदायत माणे विया, ऐं जेकॾहिं मुंहुं मोड़नि त उहे सिर्फ़ मुखालफ़त में पयल आहिनि। सो ए हबीब, अन क़रीब अल्लाह इन्हनि जे तरफ़ां तोखे काफ़ी थींदो, ऐं उहो ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। صبغة الله
वमन अहसनु मिनल्लाहि सिबगतन व नहनु लहु आबिदून। असां अल्लाह जो रंग पाण ते चाढ़े वरितो ऐं अल्लाह जे रंग खां बहितर कंहिंजो रंग आहे ऐं असां उन जी इबादत करण वारा आहियूं। कुल अतुहज्जुनना फिल्लाहि व हुव रब्बुना व रब्बुकुम वलना अअमालुना व लकुम अअमालुकुम व नहनु लहु मुखलिसून। अव्हां फरमायो, छा अल्लाह जे बारे में असां सां झगड़ो था? हालांकि उहो असांजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि, ऐं असांजा अमल असांजे लाइ ऐं तव्हांजा अमल तव्हांजे लाइ आहिनि ऐं असां ख़ालिस उन ई जा आहियूं। أم تقولون إن إبراهيم وإسماعيل وإسحاق ويعقوب والأسباط كانوا هودا أو نصارى قل أأنتم أعلم أم الله ومن أظلم ممن كتم شهادة عنده من الله وما الله بغافل عما تعملون। ए किताबियो, छा तव्हां इहो चओ था त इब्राहिम ऐं इस्माइल ऐं इसहाक ऐं याकूब ऐं उन्हनि जी औलाद यहूदी या नसरानी हुआ? अव्हां फरमायो, छा तव्हां वधीक ॼाणियो था या अल्लाह? ऐं इन खां वधीक ज़ालिम केर जंहिं वटि अल्लाह जे तरफ़ां का गवाही हुजे ऐं उहो इन खे लिकाए ऐं अल्लाह तव्हांजे अमलनि खां बेख़बर नाहे। तिल्क उम्मतुन क़द ख़लत लहा मा कसबत व लकुम मा कसबतुम वला तुसअलून अम्मा कानू यअमलून। उहा हिकु उम्मत आहे जेका गुज़री चुकी आहे, इन्हनि जा अमल उन्हनि जे लाइ आहिनि ऐं तव्हांजा अमल तव्हां जे लाइ आहिनि। तव्हां खां उन्हनि जे कमनि जे बारे में न पुछियो वेंदो।